अरे का भाई साहब तनी खैनिया इधर उधर जइबे यहाँ से डोल के दिमाग खराब करबे जो भाग। अरे भैया काहे खुनसात हुआ? खुनसाई ना जौन हमारे पे बीता था ना का बताई तो के का भाई? अरे बतावा बतावा, हो सकी हमहू कुछ सहायता कर दी तुहार। ला सुना सुनावा। भरते बानी 3 साल बीत गईल, इतना कर्जा बढ़ा के गईल। अभी भरते बानी 3 साल बीत गईल, इतना कर्जा बढ़ा के गईल। के जान गईल बानी एक बात से, हर चकरा के निकल गईल हाथ से। ओकरा के जान गईल बानी एक बात से, हर चकरा के निकल गईल हाथ से। सपना बड़ बड़ देखा के गईल, नाच ऐसन नचा के गईल। अभी भरते बानी 3 साल बीत गईल, इतना कर्जा बढ़ा के गईल। अभी भरते बानी 3 साल बीत गईल, इतना कर्जा बढ़ा के गईल। अखिलेश बाबा जाई कैसे घरे, हसरी लगा लेती है मनवा करे। समर अखिलेश बाबा जाई कैसे घरे, हसरी लगा लेती है मनवा करे। बाबूजी से पिटवा के गईल, नाही चुमौची खा के गईल। पीछे पड़ल रहले